तोला परसू के बहिनी किडनैप करना है, अउ पौंसरी के मंडी के तरिया में नानना है। ठीक है, तोर काम हो जाही। तो पैसा गुरु? अरे हाँ भाई, पैसा। ले ना, तुम्हर 50,000 ला फोन पे में डाल दहा। अब जो करबो, हमन करबो, मिलबे त शाम के। अभी वो दे दुही का भी, परसू के बहिनी का भी। देखा झन इसने पकड़बो, चला। मैं गाड़ी ल तीर में लेगत हँव, तुम दोनों के उतर। हेलो। हेलो, बाद में किबे, पहिली मोर बात ल सुन। कोन अचनी पोर? तोर बहिनी ल मैं किडनैप करे हँव, त तरिया के मंडी के तीर म आ। अबे सारा बेटा, तोर हिम्मत कैसे होइस मोर बहिनी ला छुए के? अबे जतना बोलत हँव ना का, फालतू बात करे के टाइम नहीं मोर पास। रुक, आवत हँव मैं, ते मोर बहिनी ला छुबे भी मत, नहीं तो तोर 32 दांत में एक दांत भी नहीं बची। आज तो सारा, रुक आत हँव, पैसा बाद में ले लेबे। कते हे मोर बहिनी हा? अबे पकड़ा नल बे। छोड़ा मोला, छोड़ा। अबे सारा बेटा हो, का चाहत हो बे? मोर बहिनी काहे पकड़े हो बे? अबे हमला तोर बहिनी से कोई लेना देना नहीं है, जे लेना देना है वो आत हवय। हाँ, वो दे दुही हरे, वो दे आगे। कैसे पकड़ के लात रहे हो? अरे सारा बेटा, तय तोर बहिनी ला पसंद करथव, तभे मोर बहिनी ला ते किडनैप करे हच। किडनैप थोड़ी ना करवाए हँव, मैं तो तोर सामने तोर बहिनी के साथ शादी कर, जो उखाड़ना उखाड़ लेबे। तय उसने सोचबे भी मत, नहीं तो तोला जमीन के अंदर गड़िया दूँ सारा बेटा। छोड़ा मोला, छोड़ा। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भाई तय। बहिनी तय। कैसे पलट के कारी? राज का भाई, अपने बहिनी ल किडनैप करवा दे हस। अरे बाप रे, दूसर बार गड्ढा खनिस, अपने गड्ढा में ढपला गे। सारा बेटा हो, कुछ काम के नहीं हो, बिन जबरन के पैसा लुटा गए। अब का मोला पकड़बे, अर्थ के अनर्थ कर दे रे। अब पहले पकड़ा सारा, छोड़ा। अब एकर बहिनी में मैं शादी करूँ रे। गिरीश का सुनने का गा।